तोर भाटो देखे हो का हो, टूरी हो? देखे हो? कहाँ गे हो? कब ते रहन का था टूरी हो? कतिक जान के घर में हा तो नहीं दिखत हो। हाय, कतिक जान के यहाँ से में हो? आई, कतिक जान के तो खोजत हवं मैं। अच्छा, तो गली खोर में जाके चिल्ला देते हैं। हाँ, आज चिल्ला तो तोर पता है चलिस हे। इही देख निकले हते मनखे अभी दर्शन ला देवत हस। अच्छा, ते जानत हस ना, मैं गांव के सरपंच हंव तो चार जगह उठना बैठना हे। हो जाथे जेन बर। का सरपंच तो कहीं कहा थे दीदी ईमान से, कोई मैं हली देते ना तो तोर नाक कटा जाती। का नहीं देते हस? आई, का नहीं देते कहीं कहा था, मैं अगर वोट नहीं देते ना तो तोर नाक कटा जाती। अच्छा, एक वोट दे तभी जीते हूँ, जीते बर मैं, हाँ। हाँ? ओकर बदला में तो का का नहीं लेके देहूँ मैं तोला भी। ये तई काला ले गए ते में? अच्छा, वही ठीक है के? हाँ, भाई घर के। पहुंची है? मोर भाई घर के। माला है? मोर भाई घर के। और संतोषी है? मोर भाई घर के। तभेच कहा था संगवारी हो, संतोषी के सकल ह मोर डहन कैसे नहीं मिलत दिखे? ते कैसे? ते आड़ी बाड़ी झन गोठिया कर। का आड़ी बाड़ी गोठिया सकती ही बोलत हस ना? मार ऊपर थोड़ा ना, दौरी फांदे कर मार, उठा था तनी, कहीं जा। ए, संतोषी की माँ। आई, काय? सुनत हस, अगर घर में हमन चिल्लाबो, तो गांव में का प्रभाव पड़ही? आई, हाँ, सियान। और संतोषी नोनी कहाँ है? अतिक जान ले नहीं दिखत हे हो। ये दई, ते ह संतोषी बेटी के बात न करथस हो। हाँ? संतोषी बेटी, हाँ, मैं फूल तोड़े बर जात हूँ माँ कहिके, फूल तोड़े बर गे हूँ। फूल तोड़े गे हे? हाँ। संतोषी की माँ, ते तो जानते हस संतोषी बचपन से उपास रहत आत हे। अब तहूँ काला जान मेरे भाई, 4 महीना होगे तोला लाए हूँ बना के। संतोषी अपन माँ ला तो बचपन ले नहीं देखे हे। अई हाँ सियान। ऐसे कर, तोला जल्दी बुला के ले ला। अई हाँ, मैं जल्दी से बुला के लाना तू। आई, सुनत हस बेटी, तोर बाबूजी ह अभी अइसे ना, तहन कथे, मोर संतोषी बेटी कहाँ हे कहिके कथे या। त मैं ह तोला बलाए बर आए हूँ। चल बेटी, तोर बाबूजी तोला देखत हे। ये जागी सियान। संतोषी, फूल बर गे रेहेस बेटी? हाँ बाबूजी। संतोषी, ते तो बचपन ले उपास आत हस। हाँ बाबूजी। बचपन ले तोर माँ ला नहीं देखे हस नोनी। हाँ बाबूजी। 4 महीना, कतिक दिन बीत गे? बचपन ले तोर माँ ला नहीं देखे हस, मोला खुद दुख लगथे बेटी। हाँ बाबूजी। लेकिन आज मैं का बताऊँ, तोला 1 मिनट तो मैं कहाँ तो छोड़ के गे नहीं हूँ, लेकिन आज ऐसे काम पड़त हे कि गाँव काम ला लेके 1 हफ्ता बर रायपुर जात हूँ बेटी। बाबूजी, ते रायपुर जात हो कथस गा? हाँ। बने असन काम होही तभी तो जात हस गा। हाँ बेटी। काय बाबूजी? तोर माँ ह जो बात ला बोलही बेटी, ओला ते आराम से मानना अउ मस्त रहना घर में। हाँ बाबूजी। सुनत हस संतोषी के माँ, मैं 1 हफ्ता बर रायपुर जात हूँ। आई, ते ह 1 हफ्ता बर रायपुर जात हूँ कहिके कथस सियान, यहाँ के धान ह घलो चिक्कन होगे, त मैं ह कइसे करहूँ तव? ते धान के बात करथस ना? आई हाँ सियान। ऐसे करथों, तोरो भाई ला तो मैं अभी तक देखे नहीं हूँ, फोटो में देखे हूँ तब के देखे हूँ। ऐसे करथों, मैं ओला लड़का ला बला के लाथों, बंसीलाल ला। ये दाई, ते ह बनेच केहे सियान, मोर भाई एके झन रथे, ते ह जा मोर भाई ला ते लान ले। तोर भाई ला मैं ह तुरंत धर के लाथों। घर के खेत ला देखही अउ काम करही। अई हाँ, सियान ले जा। अइसे करो, घर में रहो, मैं बुला के लात हूँ। अई हाँ। Hello check, hello. बोलिए लखन सिया रामचंद्र की। हाँ, त तुमन जानत हो मैं कहाँ जात हों? कहाँ जात हों? हाँ? मोर बहिनी नो हे, मोर दीदी हे। अउ तुमन जानत हो मैं कोन आदमी हों? अउ मैं कइसन आदमी हों? अउ मैं काकर आदमी हों? अउ मैं खुद के अपन आदमी हों। अउ दीदी घर जाए बर जाहूँ, खाली हाथ जाहूँ, तेकर ले कहीं ले लेतेंव का? कहीं लुहूँ, अउ ले बर तो पइसा नइ हे। एक दर्जन केरा ले लेतेंव का? नहीं, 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 नहीं। एक दर्जन केरा के 60 रुपये लगथे। एक दर्जन केरा के बदला एक बोझा पेरा धर लेतेंव। दीदी घर चलना चाहिए अउ मोला सबो झन ला पेरा खवा दूँ। फोटो में तो इही ला देखे हँव, अइसे लगत रहिसे। बंसी तोरे नाम हे का जी? नहीं, मोर नाम तो मुरली हे। मुरली हे? हाँ। त ते मोर सारा नो हरस तइसे लगथे यार। वाह, ये मजाक मत कर भाई, दे। ठट्ठा कर सकत हूँ। मजाक करत रहे जी। मैं ह तो चिन्ह डारे हँव दूरिहा देख के जी। चिन्ह डरेस? हाँ, पाँव परत हँव भाटो। खुशी। ए हाँ काका, एक झन पिए हस, मोर बर नी लाय हस। कइसे भाटो? कइसे जी? सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। ते हैदराबाद गे रहेस, कब आ गेस? मैं हैदराबाद गे रहेंव ना। हाँ? काली भाटो, मोर नरेंद्र मोदी फोन लगाइस। अच्छा। ते जल्दी छत्तीसगढ़ में आ, उहाँ दारू के बहुत कंट्रोली होथे किहिस। अरे। मैं सीधा एरोप्लेन में चढ़ गेंव। एरोप्लेन में चढ़ेंव भाटो, एको कन जगह नहीं रहा बइठे बर। मैं डेना में बइठे हँव, डेना में। अउ ये दे, काली पहुँचे हँव। अरे, आय बाय बात करथस। का होगे जी? अब महूँ तो नहीं देखे रहेंव। हाँ। फोटो में देखे रहेंव, तोर बहिनी दिखाए रहिसे। हाँ, चिन्ह डरे ना। 4 महीना हो तोर बहिनी बना के अभी। जानत हँव। जानत हस? तोरे असन टेटका ल बना हे। ए, तिहा ते हा? का भाटो? ते कहाँ जात रहेस अभी? महूँ तुम्हरे घर जात रहेंव का? हमर घर जात रहेस? हाँ। अब महूँ तोला लेगे बर आत रहेंव। हाँ। ठउका फंस गेन ना। चल जी। हाँ। चल घर डहर। चल, चल, चल। ए बंसी। हाँ भाटो। ते एकर बइठे रह। हाँ। मैं तोर बहिनी ले बुला के आत हँव। एकर बइठूँ? हाँ। ए संतोषी के माँ। आई, काय सियान? तोर भाई आगे, जल पानी वानी दे कर भाई। आई, तोर भाई आगे? सियान, मैं लेगत हँव। अरे जल्दी चल। आई, ये भाई पानी। कका, सुंदर अकन पानी ला देवत हँव, त ते मुहूँ मारन का कका? मैं तुँहर कुकुर हँव, कुकुर। एहा कइसे कहा गोठियाथस भाई? का कुकुर हे कहिके का? सगा हँव, सगाई कर घर। आते भार मोर बहिरी में बइठाथव त कुकुर नो हँव त का हँव तुँहर? भाई, चंडाल कका, बने त भाटो ह भीतरी डहर का बर्तन ह निचाय रथे। भीतरी डहर चले नहीं किहिस त कइसे निंग जातेंव? नी चले कथे। मतलब मोला निंग जाना रहिस ना भाटो सन। अब दीदी, काय? अब मैं भाटो सन निंगतेंव। हाँ? तहन ते मोला बनाते ते भाटो हवो। ते काला काला गोठियाथस ते हरे? तब तुँहर घर निंगहूँ त मोला कोन बनाही? घर वाले वो घर में निंगथे त बनाथे कथे। जैसे, तो गोठियाए ला आथे, पिया यारी पर गोठिया, चल, गोड़ लग, हाँ। जल्दी। ले। शॉर्टकट में धो दे दीदी, ठंडा बहुत हे। अई ये बंसी। आई का दीदी? आई त यहाँ दे का आय गा, का धरे हस? ए हा? हाँ? ते पहिली आँखी मूंद, तब मैं तोला बताहूँ। आई, काबर आँखी मूंदहूँ ते मैं? मूंद ना, मूंद ना, मूंद ना, प्लीज। ले गा ले। हाँ, आँखी मूंदे रबे आई। मैं तोर बनी दीदी। हाँ? मूंदे हस ना? आई, मूंदे हों गा। हाँ, मैं ते जानत हस दीदी, मैं हा हैदराबाद कमाए गे रहेंव। आई, हैदराबाद कमाए गे रहे? अब मैं हैदराबाद कमाए गे रहेंव दीदी। अब्बड़ पैसा कमाएंव। तोर बर आधा किलो के सोना के हार लेके लाए हों। आई, हाँ। बड़े बड़े घर आधा किलो नइ पहिरा सकत हे। अउ देख मोर भाई के मया ला। हाँ, ते बंसी के बहिनी आस, अलवा जलवा थोड़ी पहिना दूहूँ। आँखी ते मूंदेच रबे। आई, मैं मूंदेच हों गा, हाँ। निकाल, निकाल। दीदी, हाँ, दीदी, काय गा? ले उघार। जानदार हो। लाज सरम लज्जा नइ लागे रे। जरा मोला समधी ने तइसे मारत। तू हई बांधत हवा। देवारी चलत दीदी, मैं सोचेंव दीदी कोई नइ बांधे, मिही। सुनो तो दीदी, ए, हट मोर देखा के नइ जात, ए, धर, ए, धर ना, धर, धर, धर। अब्बड़ करू तोर बर खउवा लाहूं दीदी। अई, खउवा लाने से का खउवा हरे गा? मैं हा केहेंव दीदी घर जात हूँ कहिके। डोकी दाई का कथे? का कथे? खाली हाथ का दा बाबू रे, एक रोटी रांध देथों। अउ नहीं दीदी, हाँ? एक नंबर रोटी बना हे। अई, का एक नंबर रोटी हे तेमे का? रोटी के नाम हे नंगरा रोटी। ये दाई, दोबला तो गोठियाए ला आथे, गोठियाए रे। का वो? आनी बानी गोठियात हस, डोकी दाई सुंदर अकन, ये हदियार सा रोटी तोरे। हमार आनी बानी कहत हवा। मैं ओसने कहत हूँ, कहत हूँ वो। अई ये बंसी। अई काय दीदी? त खाता सब बने, बने गा? घर डाहन के बात ला कही। हाँ। राले ली मोले कर रोन दे। मोला सगा याद हे कहिके कबे दीदी। ए सास मार एक जगह दीदी, हमर सियान मन रोज रोज अइसने करथन। सुनत हे दीदी, घर डाहन के बात ला कहे वो, घर डाहन सब बने बने हवे थावे। हमर गांव में सरपंच घर 40 ठन कुम्हड़ा फरे रहिस वो। अउ देवारी तिहार आवत हे। आई दीदी, हाँ? देवारी तिहार आत हे, हमर घर एको ठन कुम्हड़ा नहीं हे के। बाबू ला जानत हस, चोट्टा टाइप के हे तेला। है त है, चोर चमार हे जी। रात को लालच के मारे, हाँ? सानी चढ़ गे सरपंच घर के कुम्हड़ा चोराए बा। उहल गिर गे, बाबू भी गिर गे, कुम्हड़ा भी गिर गे। अउ बाबू कइसे होइस जानथस? ओकर एक गोड़ टूट गे, अब ओहा अइसने रेंगथे। आई? फेर सुनत हस? गोड़ टूट गे तमे का? हाव, फेर मोला ओकर दुख नइ हे दीदी। आई? मोला दुख ए बात के होइस, ओ साले कुम्हड़ा दू फांकी हो गे वो। देखा था वो दीदी हो, बाप के गोड़ हाथ टूट गे तेकर बैकल्टी ह नी अखरत हे। अउ वो सरहा गा त कुम्हड़ा बैकल्टी ह सूंघत हे। तोला कथों लेड़गी शांति, तुंहर घर आ हों। हाँ? कल ये दीदी मन घर सगा जहूँ। अब दीदी मन घर सगा जहूँ, मैं कुम्हड़ा साग रांध कहूँ त रांधहूँ न वो, अउ बाबू साग रांध कहूँ त रांधहूँ। अइसे बात हे दीदी। हाँ, यानी बारी को क्या था ससुरे? लेड़गी। लेड़गी का आपके लड़का ते हवा? नहीं। नहीं हो करत हे। हाँ। आ ये बंसी। का दीदी? ये सवेरा भाई। हाँ। ये तो भाई बलावा तू। आएगा? का सो दीदी? हाँ? हमर घर अब्बड़ दिन ले बइठे रहे, एको झन नइ होय। Hello, hello. घर 4 महीना होगे, तो फांसी होगे सो। तीन झन के फांसी पर आंखों में। हेलो। काय वो? तोर भांटो ह ना, हाँ। ओकर पहिली बिहाई रिहिस नी। हाँ। ते का डांट के लइका हरे गा? ओकर बाद में तोला बना हे। ऐसा? अइसने नहीं बताते लड़की, मैं हा सेकंड हैंड हों कहिके। अच्छा, का बता ले, तू बात देखे ना। तो सेकंड हैंड नहीं कही जी। एकर जोड़ी पहिली ला जोड़ी रहिस हे, ए दूसरा नंबर के। दोगला नहीं तो। ले, ले, कहीं नहीं हो, ले, ले। मोर दीदी हरे कइसे गोठिया कइसे? दीदी हरे? तो का कइसे? लाइए दीदी, अपने पुत्री को लाइए। ए यार, तू बाबा। हाँ। ए संतोषी। आई का, का या? सुना खसिया। हाँ, माँ। तोर मामा ह वो दे आहे बेटी, जा ते चुमा लेवा ले। हाँ, माँ। मामा। ओ पहिना नवरात्रि में चुमा ले रहे हों। अब अब्बड़ दिन बाद हूँ, अब मैं आज बिहने कुन बरस घलो नहीं घसे हूँ। अब मुँह पर सही त चुमा ले जा, मैं कुलकुला कर ले। Hello, hello. हाँ। आइए मामा। अब मैं तो चुमा लूँ, अब मैं चुमा लूँ, चुमा लूँ। Hello, hello, hello. देख तो मैं कइसे करथे। काय बो? हेलो। चुमा ले ले कहेस का? अबे दोगला का था, चुमा ले ले कहेस तो का? मैं ये क्या चुमा जानथों दीदी? वो डहन लट्टू डहन देखत रहा। ये टूरा कर एक ठका कल नहीं देख के लाके। का हो के तब? कहाँ का? वइसा चुमा नहीं कहा भाई। बोले नहीं सकते। ले तो देखा तू बोल सकते। हाँ, ले बोल ले। ऐसे ठाठा बोले लगथे लड़की। ये भाई, ये तो भारी बोला ये है। हाँ। बोला का तो नटनी नटनी करत है। ले बोल। ले बोल। मैं हा कथों। हाँ। वो तोर भांची भतरा हरे ना, त सुग्घर अकन जाके ते ओकर पाँव पर। भांची भतरा? आई त काय गा? ते मोला एक बात बता दीदी। हाँ? ते मोर कोन अस? आई, मैं हा तोर बहिनी हरों। अउ वो कोन हे तोर? आई, वो हमर बेटी हरे। अब मोर भाई टूरा मोला भाई बेटा मतलब भतीजा कहे। ए, बहिनी के बेटी, मने बहिन बेटी हो गई। वइसन नइ होय भाई। अपन बहिनी के लइका मन ला ना, हाँ। भांची भांचा कथे गा। हाँ, मैं बहिनी बेटी कही कहाथे हो। पाँव परत हों भांचा। भांची, मामा भांचा नो हरो गा। देखे? तुम हवस रे, ठीक? अउ पाँव परत ये टूरा हे ना। चुचुर चुचुर मारथे। चार ठक लगाए दिया, कते हे बेटी अउ कते हे बेटा, ऐसे का फरक नहीं दिखाथे। ये चार ठक के बात लगे दीदी। हाँ? एक दिन में झिल्ली बिने हों ना। हाँ। अउ झिल्ली बेचे, ये पैसा के स्पेशल चश्मा ले हों। 100 किलोमीटर पार के डायरेक्ट पोंडा जी। ऐसे चश्मा मोर। आई सुनत हस बंसी। का दीदी? ले भाई, ते एकर बैठे रह। तोर भांटो ना रायपुर जाहूं कहि कहा। हाँ। जा। आई एसियार। का हो गो? आई। तुम्हर बात ला सुन के तर करहत पहा गे भाई टाइम हे। कैसे करबे त सियान? अब्बड़ दिन में मोर भाई हे, आई तनी गोठियाहूं मैं। अच्छा। संतोषी माँ। आई हाँ। तोला एक ठन बात बतात हूँ मैं, हाँ? हाँ। मैं एक हफ्ता बर रायपुर जात हूँ। तिहा एक हफ्ता बर रायपुर जात हूँ कहि कथस। हाँ। त तिहा जा सियान, मेहा धान अउ पान सरी जती ला मोर भाई संग सकेल डारहूँ। अउ सुनो तो संतोषी माँ, एक ठन बात हे, संतोषी हा अपन माँ ला बचपन से नहीं देखे। आई हाँ सियान। ओला ते एकदम अपन बेटी असन मानबे, ओला मौसी माँ के कभी एहसास हो मत देबे संतोषी के माँ। ते कैसे गोठियाथस सियान? आज मेहा जब के आ हों तब के संतोषी ला अपन कोख के उपजारे लइका बरोबर में मानथों सियान। सही बात हे संतोषी के माँ, कभू अगर कोनो प्रकार की गलती कर दिस संतोषी हा, ओला नजरअंदाज कर देबे ते हा। आई हाँ सियान। ले ठीक हे संतोषी के माँ, मोर जाए के तैयारी कर, मैं तुरंत निकलहूँ रायपुर। आई हाँ ले लाना तू। कैसे बंसी? हाँ, का भाटो? त मोला स्टेशन तक छोड़े चलना जी। स्टेशन तक छोड़े जाहूँ? त? हाँ, चल मैं जाहूँ। अउ सुन ना भाटो। हाँ? रायपुर जात हस। त तहीं लाना हे का रे? मोर बर नी भाटो। हाँ? एक ठन मैक्सी अउ दू ठन सिलेक्स लाबे। ते कैसे बइहा गे हस का रे? काय जी? मैक्सी अउ सिलेक्स किस कर बोर लड़की मन पहिनथे। हाँ। मैं खतरनाक, एक दिन रात को पहिर पा रहे हों मैं, तू एकदम सुन ना। हाँ? फिर ना तैं कहीं नहीं लाबे, नहीं लाबे, सिलेक्स भर ले तहूँ लाबे। सिलेक्स ला? हाँ। तो सिलेक्स से कैसे करबे? वाह, ए दे, हाफ पैंट ला पहिने हों। हाँ? अउ तुम्हर कम पेरा रह जाथों त भूसड़ी चाबथे भाटो। भूसड़ी चाबत हे। हाँ। अब चल भाई, तैं मंगात हस त मैं ला दूँ। हाँ। लेकिन चल, स्टेशन से छोड़े जाबे नहीं। हाँ, तो बिल्कुल चल ना। चल। आइए ले सियान। हाँ, ऐसे करो संतोषी बेटी, आराम से रहना घर में। अगर तोर माँ कुछ बोलत हे ना, ओला थोड़ा सुन लेबे अउ घर के काम ला भी करे लगबे, ठीक है? मैं जल्दी आ जाहूँ। बंसी, चल रे। छोड़ के गंवई गाँव ला तैं झन जा, झन जा भैया रे, मोर गंवई रंगा। छोड़ के शहर डहर ला तैं झन जा, झन जा भैया रे, मोर गंवई रंगा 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 रे। जाबे जा ना बे, कोन ला बताथस? जा, जा, जा ना। तो छोड़े बर बोला हों तो जाबे जा कथस। अगुवा घुरेंगे, पाछू पाछू आ, चल अगुवा। चल जल्दी चल। जाबे जा ना बे, कोन ला जा, चल ना भाटे, चल ना। पाछू पाछू आ तू। तो ऐसे कर बाबू, हाँ। तैं घर डहन जा हमार, तैं खेत डहन देखबे, धान पान लुआबे। हाँ, ले, ठीक जा। मैं इही करा ले जात हों। ठीक है। जानता। आई, काय बेटी? आई, तैं ह कइसे गोठियाथस संतोषी? इहाँ सहेली मन संग किंदरे जाहूँ कथस बेटी। मत जा बेटी, तैं कोई करा बने देखे नइ हस या। संतोषी, अब्बड़ दिन होगे बहिनी बइठे बर नइ आथे, त मैं घूमे बर बला हे माँ। आई, तैं ह जाहूँ कहिके कहत हस ना बेटी, हाँ, माँ। त तैं जल्दी से आ जाबे या। मैं तो जाए बर जाबे, लेकिन जल्दी आ जाबे या। आई हाँ बेटी, ले आ जाबे। आई हाँ। ये दीदी, दीदी वो। आई काय गा? दे ना। काला गा? हाँ, तो दे ना। त काला? अब देख, को नहीं दे सकती, जान के आहों ते। देखे? आई। त नाव ल बताबे त तू रे चंडाल गा त। अतिकन तहूँ खाय ल दे ना, भूख लगत हे। आई, त उही ला बोल खाय ल दे, भात वात दे के निकाह ना देना, देना कथा तर कर, हाँ? कहा तुम ले दे भात दे। आई ये बंसी। हाँ, काय दीदी? तैं हा खाय ल मांगथस ठउका बेरा में गा।